ओकर दिनो दिन मुंह सुखल जाय छै। की होले एकरा बंसी कावत बाल चाल पुछियावत की होले ओ बंसी भाई? दिनो दिन देखे छियो मुंह और सुखल जाय छ, चिंता से दे गेल रहल छ। हमरो इन कुछ बतायल करो अंदर के बात तभिए ने। नहीं नहीं ऐसा बात कुछ होने छै। तोरा की होले की होले बोलो न हमरा नहीं बोल दोस्त यार से ये ना नहीं बोलतो अगर मुंह मंगरी करके बोलबो नहीं। दोस्त यार छिपे वाला बात छै। दिनो दिन देख रहल छियो तोरा कते बढ़िया रहो। अभी एक बगल में बैठल रह छो कुछ नहीं बोले छो। की होला? अगर सुनबो न तो तोरो फीलिंग आबे लगता। कथि सुनबो ओ सुनबो तब सुनै वाला बात सुनबे करबो। हां बैठ के सुन बोलो की सब होलो। ठीक बोलो ठीक है। सुपर मोहिनी रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। डीजे विकास मटियार कला सीतामढ़ी। सुना सुना भैया हो सुन ले, सुना सुना भैया हो सुन ले, हमारा लभैया से तोहरी सुन ले हो। पहला में हम पढ़े गलिए, दूसरा में हम दिल लगलिए, तीसरा में आई लव यू कहीं के, चौथा में हम चुम्मा ले लिए हो। सुना सुना भैया हो सुन ले डीजे विकास डीजे विकास मटियार कला सीतामढ़ी। मटियार कला सीतामढ़ी। सुना सुना भैया हो सुन ले, सुना सुना भैया हो सुन ले, हमारा बात ध्यान से सुन ले हो। पचमा में हम पायल डलिए, छमा में भरदमा डलिए, सतमा में साथे घुमाई के, अठमा में वठलाली डलिए हो। सुना सुना भैया हो सुन ले डीजे विकास मटियार कला सुने सुने सोनवा रे सुन ले, सुने सुने अंकित रही सुन ले, बंसी धर के दहरद सुन ले रे। नौमा में नो एंट्री भेलै, दसमा में दिल तोड़ देलकै, ग्यारहमा में हमारा छौरी, बारहमा में बर्बादी कैलकै रे। सुने सुने मानिस रे सुन ले, एकरा खातिर त हमर बीए बर्बाद भाई। अरे बरगाई त भारी समस्या छै।